जय जोहार संगवारी हो, आज जात हन हमर दादी दादा घर मिले बर। आप मन ल भी मिलत हन दादी दादा से। कहाँ जाबे? दुकान ले जात दूर जात हूँ। चल, सेवई भूज। रहन दे। रहन दे ता। अंडा मंगा, अंडा। चीला बना। अंडा के काली तुहाँ कहाँ तक खाऊँ मैं? काली आ रही से, तो कहे ना। काय नहीं। 16 ठन वाले। ले होता। अंडा खाबे, कुकरी खाबे? कुकरी खाऊं। हम लोग को क्या कुछ ज्यादा है, दादी आ गए ना, दादा? हैं? आ गए ना बीच में? आजू बाजू। देख, फोटो खींचा ना, अच्छा आते हैं। गणेश भगवान। और दी है, बस इतने से गणेश है। लगा है दादा, बस सेंट आथे। परफ्यूम लगा है इसका सेंट। लगा है। अब बड़ खुश हो जाथे दादा। तो नया नाम धरे हूँ, आज बताऊँ। है ना? बोलबे तो बताऊँ। दादी तोर का नाम धरे हे? वो अलग से नहीं धरे? नहीं धरे, मोर नाम। अउ ते दादी के धरे? नहीं धरे। दादी बड़ हाँसत हे आगे। कइसे नहीं आता तो मोर भुला गे तो। जात रे, थकासी लगथे। एकदम थकासी लगथे तुहां पर। अरे। देख के परन दिन, काली परन दिन, परन दिन। अइसने घाम कोई नहीं परन दिन। अब ये चल के सिया जात हो कोई के। डोंगा घाट, गाड़ी में। लकड़ी काटे बर चल दिस। अब कइसे नहीं आथे, कइसे नहीं आथे, तब उम्मीद में। अरे, ये हा लकड़ी पटा था कि नहीं, काम 11 बज गए। दूसरा इसे ढोलका में पहुँचाने लगा। वहाँ का डोंगा। हाँ, दूसरा का ढोलका में। अब ये तो लेंगे तो अब नहीं मिलेगा नीचे। ऐसे वो कनिया ढोकरे सब हो गए, वो दिन ले देखा हम घर में आ। तो बड़ी जैसे तैसे मोटी हो गई। लेकिन देख तो जाओ, जाओ। ले ना दादा गोठिया। यहाँ गोठिया ना। ले ना, फोटो खींचा था। गोठिया ना, ते फोटो खींचा। ले इंजीनियर बोल, इंजीनियरिंग। ले तो, ले बोल ना। समझ नहीं आई को। इंजीनियर। इंजीनियर। रिंग। रिंग। दादी लाथे का? दादी लाथे ना? ले दादी बोल तो। ओकरे चलत रहते बड़े। काली खत्म हो चाय। हाँ, तो नाम लो बताऊँ दादा, तो मैं बनाऊँ चाय। दादा, कब है मैं बनाऊँ चाय बे। आज होई तो काली। अरे, वो शुगर हो गई इसका तो। शुगर। नहीं, मीठ मीठ गोठियाथस नहीं। शुगर हो गई इसका तो नहीं। तो लागे रही ते घाव हो गई। 500 हो गई। मीठ मीठ गोठियाथस नहीं, तो मीठ नाम दादा धरे हे। तो कुछ नहीं कहूँ अब। मिट्ठू दादा के खिलाऊँ। अब दादी कुछ नाम नहीं धरे। निकाल ठन। कइसे कथे तो, जी कथे? ये वाले। अब ये कथे? हाँ। दादी कहा भी है, जी की। चूड़ी पहिनो के नहीं गए, भीतरे में भुला गए। या निकाल ना, ये निकाल ना। दोनों कब जा बता दे दोनों। दोनों जन घूमे जाबो। हाँ। चल, एक आध दिन पोटिया जाबो। हाँ। लेकिन ना दादी दे। बहुत बैठा, आरो बैठे घलो बदल देगा तो। नहीं, ये बात है, अपने संग सब कुछ दे। हाँ, दे। एकदम अच्छा वाला नैपकिन धरे हे दादा। मोर बेटी मन दे दे। बहुत खाए। अरे। अभी का ऑपरेशन करवाता है, वहाँ तो वो दे, मैं वो दे। संगवारी हो, अभी दादी दादा मन बर बनात हन चाय। दादा बछरू के। नहीं धरे हो? एकदम अच्छा दिखत हे, आ दे। बुरी, मैं आहा का मोल देखा दे दादा, ये कोन हरे कहिके। उही गाय हरे, उही गाय हरे, कमा। मन आ गेन दादी दादा से मिल के। संगवारी हो, मोर पति देव बचपन में कैसे दिखत रहिस हे, मैं ओला आज दिखाहूँ तुमन ला। मोला तो देख के ही बहुत हंसी आथे, पर आप मन ला भी दिखाना चाहत हूँ मैं। आप मन भी देखो ओकर बचपन के फोटो। संगवारी हो, ओकर बचपन के फोटो ला, मोर पति देव के। ए भाई हरे, पिंटू भाई, ए पापा हरे, ए पति देव हरे। करत हे, ओला दिखाबो हमन ह। अभी तो फिलहाल ड्राइंग बनात हे। का करत हे जी? ड्राइंग बना रहा हूँ। का ड्राइंग बनात हे? मेचका अउ मेचकी के। दिखत नहीं है। का ड्राइंग बनात हे? जय जोहार नहीं बोलो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, अभी बनात हूँ मैं हा ड्राइंग, है ना। ये हरे हमर दोस्त के मम्मी पापा, तेकर ड्राइंग ला बनात हूँ। तोर बचपन के फोटो मन ला दिखाहूँ। ठीक है ना? पापा ते पिंटू भाई रहिस नहीं हो। अब एक ठो ल अउ दिखाहूँ ना, एक ठो ल अउ दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, ओला देख के ना आप मन बहुत खुश हो जाहू ना जी। मोर बेइज्जती करहूँ कि नहीं कहत हे? हाँ, बेइज्जती करहूँ ना तो। हाँ, तोर बेइज्जती मैं करहूँ, काबर वीडियो तो मैं एडिट करहूँ, तेकर बचपन वाला फोटो मैं लगा दूँ। हाँ। कैसे करे रे? कैसे करे रे? और कुछ नहीं। टेटकी। देख सकते हो संगवारी मन का का बोलथे, या टेटकी मेटकी बोलथे। ये किस दे, ड्राइंग बनात बनाते चीज मन ला खाथे, अरबन चरबन चीज मन ला दे। न जी, वहाँ अरबन चरबन। कहाँ पर सीखे अरबन चरबन में? ठीक है, तोला सीखे हूँ। ये दे। इसने बना बना काम कर कर खवैया लोग के हो कि ना, मजा आ जाए। वाह। संगवारी वैसे से बात करते हैं। दिखा जी, ब्रश करत हूँ तो काल ग्लो। गुदगुदासी लगथे जी, मत कर, मत ना। नहाए से नहीं दिखत कोयला कोयला कर डरथे, देखो हाथ गोड़ ला। नहाए से नहीं दिखत हस ते तो आज। मैं तो नहाए से नहीं होता। पानी वानी गिरत हे कि नहीं नहाए हस का? हाँ। ना? तो बचपन के फोटो दिखाऊं का? एकदम छोटे रहे तो एकदम क्यूट रहे नहीं ते। तोरे बरोबर टेटकी थी ना रे। वाह, मैं चुचरी रहे ना जी। कैसे कर दे जी फोटो में, बता तो। बता, ऐसे देख के बता। तो ते कैसे कर दे? ते कैसे कर दे? ते बचपन में बहुत काली रहे। हाँ, तहूँ तो रहे तो। मैं इतना गोरा रहे हूँ। एकदम मोटू रहे। मोटू तो बोलत हेल्थी कथे। और किसे हाथी का काला हरे जी हाथी? ड्राइंग बना तो तेकर हरे का? ऐसे करता हूँ, लेटा लेटा के ना, चारकोल पाउडर ला यूज करता हूँ। फैलथे ना, ज्यादा मोटा हो जाथे ना, हाँ। बोद्दा आ जाथे। संगवारी हो, आप मन ला भी ड्राइंग बनवाना होही तो कमेंट करू इंस्टाग्राम में, है ना जी? कैसे? और कुछ बोलना चाहत हस? हैं? नहीं। और का सब्जी बनाऊँ आज, बता दे तो, कुछ स्पेशल सब्जी बनाऊँ ना जी? नहीं, बोकरा। वाह, बता ना जी, खास नहीं तेला बतात हस। का सब्जी तो मही बोकरा बना देखे थे। बता ना जी। का सब्जी बनाऊँ? आज ते बना पनीर के सब्जी। कुमड़ा भाजी बनाओ जी, कुमड़ा भाजी। कुमड़ा भाजी रोज रोज खवा खवा के मार डरिस माँ कसम। कहाँ लुक लाथे? मजा नहीं आए, रोज रोज खवाई मजा नहीं आए। अरे शौक से खाबे ना, एक आध हफ्ता में एक बार या तो फिर महीना में एक बार, तब मजा आथे। तो बहुत दिन हो गए ना जी खाए नहीं। परने दिन तो खा हन, लबारी का भगवान। तो वाह, दिन में खा तो रात में खा। रात में खाते मतलब अलग होथे ना। है ना? मतलब यही चलत हे गा। काला देखता जी इतना? ये देखता हूँ। देखो तो चेहरा में। रुंधु हो गया इसका। चलो ठीक है संगवारी हो, नेक्स्ट वीडियो के साथ मिलते हैं। निकालो। तुम डाल लो, चाय संग खाओ।